देखिए आप लोगन, हम गाना के माध्यम से ही बतावल चाहत हई कि अगर लड़की के दहेज देवे के पड़ता तो दुख होता, वही लड़का के अगर दहेज मिलता तो कितना खुशी होता। आप लोग सुनिए। जमाना के दोष दिहल जाता, आपन करनी आपन करनी आपन करनी आपन करनी आपन करनी आपन करनी ना केहू के बुझाता, जमाना के दोष दिहल जाता। कापे लागे लोग कापे हो लागे लोग कापे, अपना पे तनी की जब जब आई जाता, जब जब आता। केहू के बुझाता आपन करानी ना केहू के बुझाता, जमाना के दोष दिहल जाता।